हीरो ला लगथे कि सीजी फिल्म इंडस्ट्री में सिस्टम चलत हे, और जेमन नया रहिथे, ओमन कंफ्यूज हो जाथे कि सीजी फिल्म इंडस्ट्री में ये सब होथे। दीदी, जय जोहार। जय जोहार। पोस्टर देख के पिक्चर देखे आथस कि ट्रेलर ला देख के? ट्रेलर ला देख के। ट्रेलर देख के पिक्चर देखे आथे दादा हो। देखा भैया हो, छत्तीसगढ़ में ये पहली बार नहीं होथे। छत्तीसगढ़ में कई बार ऐसे हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में हो चुके हे पोस्टर वार। आज किशन सेन के मजाक बनाए जाथे, आज किशन सेन ला गाली दे जाथे, काबर कि मैं इमोशनल अत्याचार नहीं करव, तेकर सेती, है ना। बहुत रो सकथन, बहुत कलाकार, लेकिन मोर कलाकारी जो किशन सेन है, वही पसंद करव। टीना टप्पर डोली लेके आजा फिल्म यहाँ पे आप मन ला देखे बर मिलिस। फायदा काकर होइस? दोनों फिल्म ला नुकसान होइस। कौन छोटे, कौन बड़े, काकर पोस्टर काकर ऊपर लगत हे, यही सब चीज ला हमन देखत रहेन ओ समय, लेकिन हमन कहानी ला नहीं देखत रहेन, ना टीना टप्पर के, ना डोली लेके आजा। अब जरा हमन ऑडियंस मन के नजर से देखथन। तो संगवारी हो, ये जो पीछे में आप मन ला पोस्टर दिखत हे, भैया हा तो बहुत दिन से पिक्चर देखे आत हे ना गा? हाँ। अब्बड़ दिन हो गे। हीरो के मैं दीवाना च, मतलब, बात के बात, जब भी आथे ना, हीरो के पोस्टर आथे ना, हीरो, हाँ। मैं ओकर बहुत बड़े, मतलब, फ्रेंड हूँ। फ्रेंड हस? हाँ, कसम, आता हूँ, जब भी आथे ना, नया पिक्चर लगथे ना, तो मैं आता हूँ, जब भी देखे बर। झूठ झन बोलबे। झूठ नहीं बोला भाई मैं, मजाक नहीं। जब भी एकर पिक्चर आथे ना, मैं आता हूँ देखे बर। हाँ। अब बाकी मन दूध भात हे। ओकर ले पहली आप मन के पोस्टर ला देखथे, ट्रेलर ला देखथे, फिल्म के प्रमोशन कैसे करात हव, ओला देखथे। तो जज यही मेर ले शुरू होथे। अउ फिर ये पोस्टर के अंदर में मोर डोली लेके आजा पिक्चर के पोस्टर, सुपर पिक्चर के हा अभी चलत हवे थिएटर में, ठीक है। और एकरे ऊपर चिपका हवे, ये दे, ये दे। ओकर बाद अउ का होथे, ऑडियंस मन के ध्यान हट जाथे फिल्म से। तो सवाल यहाँ से शुरू होथे संगवारी हो। अब कलाकार के नजर से देखथन संगवारी हो, टीना टप्पर फिल्म रिलीज होए रहिस हे, ओकर बाद मैं हा फिल्म देखे गे रहेंव। जे दिन अमलेश नागेश अपन फिल्म ला देखे आए रहिस हे, अच्छी बात हे, हर कलाकार हा अपन फिल्म ला देखे आथे। हम भी पहुंचे रहेन फिल्म ला कवर करे। कलाकार से जब मैं पूछेंव, डोली लेके आजा के जेमा पोस्टर वाला कंट्रोवर्सी चलत हे, एकर बारे में आप मन का कहना चाहू? अच्छा। पोस्टर के से लेके जो फाड़ के फेंक रहे। देखो सर, मैं ज़्यादा इंडस्ट्री के बारे में तो नहीं जानूँ, मोर काम बस अतनी रहथे कि मैं फिल्म में काम देथे तो कर देथों, और ये ज़्यादा हो गया, एकर इंटरव्यू खत्म। ये दे, बस, बस, एक कनिक, एक कनिक। नहीं, एकर इंटरव्यू खत्म हो गया। हाँ, एक कनिक सर। तो बता देता हूँ कि सबके सिस्टम रहथे। और जैसे कि मैं हीरो किरदार निभाए हूँ, डायरेक्टर डायरेक्टर के निभाथे, वैसने पोस्टर चिपकाए, पोस्टर चिपकाए के काम रहथे। और वो चाला पता नहीं रहे कि कहाँ चिपकाना है, कैसे चिपकाना है। अउ एक लाइन में बोले जाए तो संगवारी हो, हीरो ला लगथे कि सीजी फिल्म इंडस्ट्री में सिस्टम चलत हे, और जेमन नया रहिथे, ओमन कंफ्यूज हो जाथे कि सीजी फिल्म इंडस्ट्री में ये सब होथे। कलाकार के नजर से हमन देखेन, अउ कलाकार ह बोलत हवे, पोस्टर लगाने वाला ह पोस्टर लगाथे, तो नुकसान काकर होथे? छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला दिल से सलाम हे, घाटा खाए के बाद भी फिल्म बनात हे। सवाल ये हे सियान, छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर मन पिक्चर तो बनात हे, ओ मन के शिकायत हे, तय पिक्चर देखे नहीं आस, काबर? एकर का नहीं आथे कि ये दारू के रेट ला बढ़ा दे। हाँ। हाँ, दारू के रेट ला अतका बढ़ा दे कि 200 रुपये में दारू मिलत हे, तो आदमी दारू पीही या पिक्चर देखही? त पिक्चर मोला एला बता, दारू ला अपन परिवार में आदमी डौकी झगड़ा करत हे, 100 लेत रहिस तो 200 लेत हे, है ना? तो यहाँ पे जो भी है दारू रेट बढ़ गए है 200 रुपये, है ना? तो पिक्चर कहाँ देखे आही भाई? पिक्चर वैसे बनाना चाहिए। हाँ, ते पूछ, ते पूछ। हाँ। त दारू ला तो निपोर सरकार ह बनाथे, फिल्म इंडस्ट्री वाला थोड़ी ना बनाथे। तो फिल्म इंडस्ट्री भी चलाथे ना भाई सरकार के नाम से जी। अच्छा। और अभी तो रुको। हाँ? ओला नहीं चलाय गा सरकार ह। वाह। सब्सिडी देथे। सब्सिडी देथे, जो भी करत हे, हाँ। जैसे ही फलाना ढिकाना करत हे, हैं? मगर ये गलत चीज हे ना दादा। अच्छा, ओ ह दूध भात हे। एक ठन छोटा कन सवाल हे, सही सही बताबे। हाँ, बोलो। ठीक हे। हमर छत्तीसगढ़ म दिल जीते के भी बहुत झन मन अभी भी काम करत हे, हाँ। कतको झन मन दीवाल खड़ा करे के भी काम करत हे। सही बोला सर। अब सवाल ये हे, जो पोस्टर म दीवाल मन म दिखथे, हाँ। पिक्चर के पोस्टर, हाँ। वहाँ पे एक के ऊपर एक के ऊपर पोस्टर लगथे। हाँ। तो ये चीज ला कंपटीशन होए के बजाय प्रेशर हो जाथे, हाँ। जहाँ पे ईगो क्लैश होथे। अब जैसे तोर पिक्चर आगे, मोरो पिक्चर आगे, अब पोस्टर ऊपर पोस्टर लगात हों, तो तैं हा मोर करा ईगो करबे, प्रेशर करबे या कम्पीट करबे या मोर से कोलेब्रेशन करबे, काय करबे गा? मैं कुछ नहीं करूँ, जेला जो करना है ना वो करही। हाँ। जेला जो करना है वो करही। अगर कहीं मोर चाय पानी नाश्ता के अगर कोई आदमी धंधा छिए बर चाहत है, हाँ। वो करही, जो करही, जो जैसे करही वो। मगर मैं अपन किस्मत ले पैदा होए हूँ। हाँ। अपन किस्मत से मैं अपन जैसे भी अपन चाय पानी जुगाड़ बना दूंगा। गलत बोला था? सही बात है। मतलब कहे जाए तो हर कोई के फिल्म रिलीज होथे और सब कोई अपन अपन जुगाड़ करके रखे रहिथे ना गा। हाँ। तभे तो चलथे। हाँ, ले अब गोठियान दे, अब जाबे पिक्चर देखे। हाँ, मैं जा हाँ, ठीक। तो आज सवाल जवाब हमन नहीं करत हन, आज हमन जाने आए रहेन कि पोस्टर ला जो देख के हमर दाई दीदी भाई बहिनी कका बाबा मन फिल्म देखे आथे। फैसला आप मन के हे, भैया ह तो अपन राय ला दे दिस। नेक्स्ट वीडियो में बताहूँ कैसे पोस्टर वार ला प्रमोशन में बदले जाही, काबर कि जमीनी हकीकत में अलगे कुछ यहाँ पे देखे बर मिलथे, स्ट्रेटेजी ला लगाए बर कुछ अलगे रहिथे, है ना? हाँ। ऐसे। बोल। धोती देखना का? बोल ना का। का साग खाए? मैं? चिकन।